संगवारी हो, जय जोहार। आज हमर छत्तीसगढ़ के विभिन्न संस्कृति, परंपरा, लोक मान्यता के जानकारी के संबंध में आज मैं हा बेलमांड गांव में हावों। बेलमांड जो कि हमर छत्तीसगढ़ के बालोद जिला के बालोद तहसील में हावे। संगवारी हो, आप सब कोई जानथो कि छत्तीसगढ़ में गांव मन में विभिन्न प्रकार के देवी देवता ला गांव के समृद्धि बर, सुख बर, शांति बर अउ रक्षा सुरक्षा बर रखे जाथे। अउ इही तारतम्य में आज हम जो है ग्राम बेलमांड के विभिन्न प्रकार के देवी देवता के संबंध में चर्चा करबो। त संगवारी हो, सबले पहिली आओ हमन जोन देवता के बारे में जोन चर्चा करत हन, वो हरे अखरा पखरा। अखरा पखरा ये दू ठन देवता हे, जोन अभी पत्थर के रूप में विराजमान हे। अउ एकर संबंध में सियान मन से चर्चा करे के बाद में पता चलिस कि ये जो अखरा और पखरा है, ये जो है शौर्य के देवता है, शक्ति के देवता है, ताकत के देवता है। तो एला जोन अखाड़ा करने वाला जोन हमर जवान साथी हे, अखाड़ाबाज हे, ए मन ह पहली एकर पूजा करथे अउ ओकर बाद में अपन अखाड़ा के जोन शौर्य के प्रदर्शन हे, अखाड़ा के प्रदर्शन हे, ओला करथे। और यहीं से अखाड़ा सीख के जो है वो विभिन्न जगह में जाके जो है अपन शक्ति के प्रदर्शन करथे। संगवारी हो, हमन जोन मूर्ति देखत हन, फोटो देखत हन, वो हरे परेतिन दाई के। परेतिन दाई, जइसे हमर छत्तीसगढ़ी में एक प्रेत एक शब्द आथे, प्रेतात्मा जोन शब्द आथे, छत्तीसगढ़ी में भी एला परेत या परेतिन ऐसे जो है कहे जाथे। लेकिन ये जोन दाई जोन दिखत हे, जोन देवी दिखत हे, एकर छत्तीसगढ़ के गांव में विशेष मान्यता है, हर गांव में एकर मान्यता है। ये जोन परेतिन दाई होथे, ये एक तरह से किंवदंती के अनुसार ये माने जाथे कि ये जो है निसंतान एक नारी हरे और पुत्र के प्राप्ति के लालसा लिए हुए कि मोरो एक बेटा होतिस, मोरो एक लइका होतिस, त महूँ खेलातेंव, अइसे करके। और जब ओला पुत्र के प्राप्ति नहीं हो पाइस, तो फिर पारा पड़ोस के लइका मन ला धर के खेलाना, कुदाना, ऐसे टाइप के। लेकिन अब चूंकि लइका मन के प्रवृत्ति होथे कि वो अपन महतारी कर चुप रथे, दूसरा के महतारी कर जाए के बाद में रोथे, तो ये जो है एला देख के लइका मन ह डर्राना कि भाई हम काकर काकर कर आगे, अइसे करके। तो ओकरे सेती जो है गांव वाले मन ह एला खुश रखे बर कि भाई ते शांत रह, ज्यादा लइका मन ला परेशान मत कर, रोवई धोवई मत कर, ऐसे करके गांव वाले मन एकर पूजा पाठ करथे। परेतिन दाई ह आज तक कोनो ल कोई नुकसान नहीं पहुंचा है, बल्कि लइका मन से बड़ा प्रेम, बड़ा मया। देखत हो एकर हाथ में, कमर में एक झन लइका हेबे, संगे संग बड़ा कन खाए पिए के खिलौना के सब सामान जो है पकड़े रथे। मतलब एकर उद्देश्य ये रथे कि लइका मन ला मया बांटना। संगे संग संगवारी हो, जब हमर गांव मन में मड़ई मेला होथे, तो सबले पहली बोहनी परेतिन दाई करथे, और परेतिन दाई कोई न कोई रूप में आके पहली सामान खरीदथे, ओकर बाद में गांव के मन ह सामान खरीदथे, और ऐसे प्रकार से एक मेला जो है, वो जो है एकर शुरुआत करे ले शुरू होथे और एकर आखिरी होथे। इही ह परेतिन दाई हरे, जो गांव के लइका मन बर मया बगराथे। संगवारी हो, ये जोन आप मन फोटो देखत हो, जेमे दाई जो है, देवी जो है, अपन हाथ में कुछ मोटरा धरे हाबे, अउ येला कहे जाथे हमर गांव में भूमियारिन दाई। भूमियारिन मतलब भूमि के देवी, जे भूमि के समृद्धि, ओकर उर्वरकपन, ओकर उपजाऊपन, एला जो है बना के रखथे, एला बढ़ाथे। तेकर से गांव के जोन फसल होय, गांव के किसान के समृद्धि, गांव में अनाज के समृद्धि बाढ़े, एकर बर जो है भूमियारिन दाई के पूजा करे जाथे। गांव भर के मन जो है एकर पूजा पाठ करथे, ताकि हमर जो फसल अच्छा हो, हमन कभू भूख मत मरन, गांव में कोनो अकाल मत आए, ऐसे करके जो है भूमियारिन दाई के पूजा करे जाथे। अउ ये भूमियारिन दाई जो है हमर गांव ला सुख समृद्धि के साथ साथ अन्न के धन भंडार जो है ओह देथे, अउ ओकरे सेती गांव भर के मन एकर पूजा पाठ करथे, जेला भूमियारिन दाई कथे। संगवारी हो, आप मन देखत हो, एकर जो है एक झन धनुष बाण लेके जो है मड़िया के बैठे हे, जेला जो है गांव के मन कथे शिकारी बाबा। शिकारी बाबा जो है गांव के बहरी में रथे। एकर कारण ये है कि ये जो है गांव ला सुरक्षा प्रदान करथे। एकर जो रक्षा सुरक्षा गांव के जैसे बाहरी जोन शत्रु आत हे, बाहरी आताताई आत हे, वो सब से रक्षा करे बर शिकारी बाबा जो है सदैव अपन धनुष बाण ला धर के जो है तैनात रथे गांव के सुरक्षा में। अउ गांव वाले मन घला हमर गांव के रक्षा सुरक्षा होत रहाय, कोनो ल कोनो तकलीफ मत होय, बाहरी शत्रु मन ह, बाहरी दुश्मन बैरी मन जो है हमर गांव में कोनो प्रकार से आक्रमण मत करे, चाहे वो जमीन से हो, आसमान से हो, कोई भी प्रकार के जोन बुरा शक्ति गांव में नजर डालथे, ओला जो है शिकारी बाबा जो है अपन अस्त्र शस्त्र से, अपन धनुष बाण से जो है ओला नष्ट कर देथे। अउ एकरे सेती गांव भर के मन जो है शिकारी बाबा के पूजा करथे। संगवारी हो, ये जोन घोड़ा में चढ़े हे ठाट बाट के साथ में, एला जो हे गांव के मन ह देहारी बाबा कथे। देहारी बाबा जो हे गांव के भीतरी में रहि के गांव के पूरा व्यवस्था ला, गांव के पूरा संचालन ला जो हे अपन ध्यान में रखथे कि गांव ला कैसे सुरक्षित रखना है, गांव के व्यवस्था ला कैसे चलाना है, कैसे सब ला रहना है। ऐसे जो है ये कई सदियों से जो है एकर पूजा पाठ जो है गांव वाले मन करत आत हे। संगे संग एकर बारे में स्पष्ट जानकारी जो है सियान मन ए पर से नहीं दे पाए, काबर कि बहुत पुरातन संस्कृति से जो है, पुरातन काल से जो है देहारी बाबा ल जो है गांव भर के मन पूजा पाठ करत हे। और वैसे छत्तीसगढ़ में हर गांव में जो है बड़ अकन देवी देवता रथे, लेकिन बेलमांड के खासियत ये है कि हर देवी देवता के एक मूर्त रूप हावे, मूर्ति रूप हावे, जेला देख के लोगन मन जो है अनायास ही आकर्षित होथे वो डहार, ओला देखना चाहथे कि वास्तव में परेतिन दाई कैसे होही, भूमियारिन दाई कैसे होही, देहारी बाबा कैसे होही, शिकारी बाबा कैसे होही, अखरा फखरा कैसे होही। तो निश्चित तौर पे ये गांव के कुछ अलग ही खासियत है। और एकरे संगे संग हमू मन जो है यहाँ आए रहेन और ये देवी देवता के जम्मो दर्शन करे हन, हमरो जीवन धन्य हो गे। और ऐसे ही हमर जो लोक मान्यता में, ग्रामीण जीवन के मान्यता में देवी देवता जो है सब कोई गांव के रक्षा सुरक्षा, सुख समृद्धि और शांति के लिए ही कार्य करथे और ओकरे सेती गांव भर के मन इकर पूजा पाठ करथे, इकर मनौती मनाथे। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।